राम राम सा, गौ तिरायत री आपने विधि बताऊं, एन गौ तिरायत री आपने कथा सुणाऊं, जिको आप सुणो सा। पहला सतयुग री बात है, गौ तिरायत रा व्रत कोई जाणता ही कोनी, एने कोई व्रत करिया। जण भगवान कृष्ण जी हा, जिका पांडवां रो महाभारत पूरो हुयो, जणे द्रौपदी कुंती ने अर पांडवां ने आ विधि बताई के भाई के थां मोक्ष वेई, पण गौ रा या आपण करिया महाभारत, बी महाभारत रे मायने कई जीव मरिया, कई जीवां रो पाप लागो, अर गायां अर बाछड़ा अर कई जीवां रो पाप लागो, वो गौ पाप ला उतर जा, इण वास्ते गौ तिरायत कर लो। पांडवां ने वा गौ तिरायत बताई दी, अर पांडु गौ तिरायत करी। अब मरतु लोक रे मायने के भाई अब पांडु तो गया देवलोक में, मरतु लोक में गौ तिरायत रो नेम बतायो। जण कियो भाई आड़ोस पाड़ोस में रेवो, कोई बिरामण घर में रेवो, एक गाय रेणी, बाछड़ा री माँ रेणी, टोगड़ा री माँ, टोगड़ी री माँ नी रेणी। तो बीने जाए पहली देख लेवे अर पूछ लेवे के भाई म्हां गाय री पूजा करां। तो रोजीना ही बेगो उठणो, नहाय धोय, अर पांच लुगायां रो, 10 लुगायां रो, भले 20 लुगायां रो। अर बे जाए न गाय री पूजा करी आवे। कुंकू, चावल, मोली, हेंग एकठी वे जिको लुगायां एक ही मंगाई लेवे। अर पया नेरा नेरा वे जिको पया कर लेवे। एन एक हाथे तो चावल मंगाई ले, गुड़ मंगाई ले, अर गोटा मंगाई लेवे गाय रे वास्ते, जिकने तो टुकड़ा कर लेवे। बाजरी रो आटो मंगाई लेवे, जिकने इती तो आटो है जिको बिन गाय रे बांटा रे मायने हगली जणे नेक देवे। गुड़ मंगाई ले, इती तो टुकड़ा गुड़ा तोड़न भी बांटा रे मायने गाय रे नेक देवे। चारो है जिको हगली जणे मिल, अर पैसा कर लेवे, एन चारो नेकाय देवे गाय रे रोजीना रो, 100 रुपया रो, 50 रुपया रो। अब वो गौ तिरायत रो गाय री पूजा करे, गाजा बाजा साथ में तलाव रे माथे गाय ने पाणी पावणे ले जावे, बधावा गावती जावे, गीत गावती जावे, एन गौ तिरायत रा व्रत करे। व्रत करन वे एक जगह ही रेवे, हगली व्रत करन वाले सब बधावा गीत गावणा, दिन रा बधावा गीत गाओ, बर्तन बांटो, दान पुण्य करो। एन रोजीना रो एक जोड़ो जिमावणो। अबे भोजन पाणी की नी करनो, गौ तिरायत रे मायने वास करनो है, हगार नहीं करनो है। दूध पियो, चा पियो, लेस्या पियो, पीवणा निमित्त में की पियो, पण डाढ हेठ खावणा निमित्त रे मायने ही 4 दिन ताई की नी खावणो है। गौ तिरायत रा दियो करनो है, वो दियो अखंड राखणो है। अखंड दियो रेवे 4 दिन ताई, एक जगह जोयोड़ो रेवे, कोई रे घर में रेवो कठे, एक जगह जोवे दिया ने, उण जगह पूजा करे दिया री, लाल कपड़ो लावे, सफेद कपड़ो लावे, नौ गिरे सोड़े मात्रा मांडे, नौ तो ढिगलियां मोटी मोटी चावला री करे सफेद कपड़ा माथे, 16 करे लाल कपड़ा माथे, एक तांबा रो लोटो मेले सफेद माथे चावला माथे, पीतळो लोटो मेले गवां माथे, माथे लोमड़ा नारेळ मोळ्या पड़े हेठे बा मेल देवे। अब कोई बिरामण आवे तो बिरामण कथा हुणनी, एन दान दक्षिणा बिरामण ने देवणी, रोजीना कथा हुणन। अब चार जोड़ा जिमाणा। शक्ति हवे तो रोजीना रे एक एक जोड़ो जिमाय देणो बिरामण बिरामणी ने। अर बे जिमण बिरामण बिरामणी नी आवे तो वेण घरे पुगाय देणो एक जोड़ो रोजीना रो। 4 दिन रे मायने 3 दिन तो जोड़ा पुगाय देणा, जिमाय देणा, हगली जणे आप आपरा नेरा नेरा। एन उद्यापन रे दिन जो कोई शक्ति हवे जिवी फीणी है, बिछुड़ी है, पांच बर्तन है, जोड़ो कपड़ा है, जको बे महाराज कथा बाचे नी, बे हगली जणे आप आपरे घरों लावे, एन बे कथा बाच हुणावे महाराज, जका ने बे देवे। उण दिन वो नेम है। जण एक नगरी ही, जका रे मायने एक राजा रहता, राजा हो जका निर्वंशी हा, बेने कोई गाय रो पाप लागोड़ो। निर्वंशी हा जो बूढ़ा हैगा, जिते टाबर टूबर राजा रे वियो कोनी, वियो कोनी जणे कांकड़ बन में निकळ गया राजा साहब। निकळ्या बठे एक अंगिरा ऋषि मिल्या। कियो रे भाई दिखण बड़ भागी दिखो, दोनों पति पत्नी कांकड़ बन में कीकर फिरो? कियो महाराज काई करां, बूढ़ी उम्र आयगी, म्हाने कोई बाल बच्चो हुयो कोनी, जे बन में तपस्या करां थां लोगां हाथे। कियो रे भाई नहीं, बन में तपस्या मती करो, ते गौ तिरायत रा व्रत करो, जको थाने बाल बच्चो वे जाई, एने राजपाट पासो मिल जाई। कियो महाराज अब कठे मिले राजपाट? आया लोग दूजा गांव रो राजा जो म्हारो राजपाट ही खोई लियो, ए नौकर चाकरी गया परा, ए वंश में म्हारे कोई है ही नहीं, ए म्हारे बेटो एटो कोनी। जणा म्हां बिना राज उठे कांई करां, कांई खावां पीवां? कियो भाई थे गौती रा इतरा व्रत करो। जण बो राजा अन राणी बठे कांकड़ रे मायने, महाराज रे आश्रम रे मायने हीज भगवान ने हाथ जोड़र बैठ गया। महाराज घी मंगायो है, अर अब वो अमर कर दियो है। कने ही दूसरो आश्रम हो जिका में गाय ही, बछड़ा री माँ, बठे बीरी पूजा कर ली। अब संकल्प कर लियो के भाई, ओ म्हारे राजपाट पाछो मने मिलगो, अर पाछो मैं गांव में गियो, अर राजपाट में रियो, तो भगवान मैं हगळी नगरी ने तने जिमाऊं गौती रे मायने। दो ही व्रत करिया, अर दो ही दिन पूजा करी, जका मायने वे नौकर चाकर छोड़ गया ने दूजा बी राजा कने, वे पाछा आयगा कांकड़ मायने होता होत बी राजा कने। हाथी घोड़ा हा, वे दूजोड़ो राजा हो जको ले गो, तो वे हाथी घोड़े ही बी राजा कने आयगा पाछा। वाह भाई, नौकर चाकर आयगा, हाथी घोड़ा आयगा, जण पछे महाराज कियो भाई, अब चार गौती रा पूरा हैगा, अन अब आपरे घर जाओ। घरे गया तो आगे हा ज्यों ज्यों राजपाट, धन, माया, नौकर चाकर, पाछे बरबर रचना वेगी। जण भगवान री दया सूं राजा नगरी में हेलो पड़ायो। सब म्हारे घरे भोजन करने आवे। जिता ब्राह्मण लोग हा, जिका ने जोड़ों जिमाई जिमाई जोड़ों कपड़ा दिया, अर खूब दान पुण्य करियो, नगरी में हेलो पड़ायो। कियो भाई सभी गौती रे माता का व्रत करो। राजा तो हगळी गाय ने बछड़ा री माँ ने दान में दीवी है, सोना री सींग मंडाई है, चांदी रा खुर मंडाई है, झूल ओढ़ाई है, अन नमस्कार कर, अन दान में दीवी है। उण दिन नगरी में अमर नांव रियो, राजा करिया व्रत जण परजा ही करां। इति श्री गौतीरथ भगवान की जय हो। अन आ गौतीरथ री आ विधि है, जी विधि हूँ व्रत करना है। अन बो एक जगह ही बो दियो, यूं नहीं कि भाई कठे दूजी जगह नहीं, जिण घर में पहल पो दियो जो, बठे बो दियो राखणो है 4 दिन ताईं। अर पांचवें दिन बस पूनम रे दिन भोजन पाणी करना है। भोजन करो तो सीधो ही अन्न मत जीमजो, क्योंकि 4 दिन रा भूखा रियोड़ा रेवो, जण में कांई है कि जेर बण जा अन्न रो। जण थोड़ाक केर उबाळना, अर केर मायने छिनी चिमटी लूण री नेकणी मामूली, अर बे काचा केर खाणा थोड़ा, बैठा बैठा वो पाणी केरां रो पी जाणो। बे पित्त कोनी पड़े, अर अन्न खावो तो पछे जेर कोनी बणे। पछे घड़ी दो घड़ी में पछे रोटी जीमणी। ओ नेम है, गौतीरथ करो जणाए। इति श्री गौतीरथ भगवान की जय हो। राम राम। आसा पाड़ी, आसा पाड़ी जिम बैठी कन्या कंवारी, कांई करे बिनई जी, विश्राम जी, पाणी पंथवारी, राय दामोदर, आठूं भार 15 तिथि, 12 महीना सती जती, सबरी पाड़ी पूजे, अन्न होवे, धन होवे, लाछ होवे, लक्ष्मी होवे, तिलोड़ी में तेल वे, गिलोड़ी में घी वे, सासू रा पुरसण है, कीधी रा बेसण है, साई रा दर्शन है, खोळा में कंवर वे, समर समर जंजर वे, उड़दिखणी चीर वे, पीर सासरो अमर वे। आसा पाड़ी संपूर्ण बातां री आसा पूरजो, पीर सासरो अमर करजो। उठो बायां उठो, देह विनय टूटो। जाडी रोटी गुड़ी डली, विनय पूरे थाने के मन की रली। तप्या तपस्या रो फळ वेजो और म्हाने कहाणी कथा करा जिका धर्म पुण्य रो फळ वेजो। जय हो राम जी महाराज की जय हो। राम राम सा, राम राम सा, राम राम सा।